नमस्कार, स्वागत बा। तो बहुत ही धमाकेदार फैंटास्टिक खबर बा। भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और आम्रपाली दुबे जी के फैंस लोगन खातिर आप सब इनकर एगो फिल्म के इंतजार करत होकम, जोना फिल्म के नाम बा आशिकी, जो कि यही साल छठ पूजा के शुभ अवसर पर रिलीज होखे वाला रहे, लेकिन कोनो कारणवश फिल्म के रिलीज ना कल गए और ओकरा बाद कुछ अता पता ही ना रहे कि फिल्म कब रिलीज हुई। कोनो बातचीत ही आगे ना बढ़ल, लेकिन अब फाइनली फिल्म के ऑफिशियल रिलीज डेट आ चुकल बा कि कब फिल्म आप लोगन के नज़दीकी सिनेमा हॉल में रिलीज कर जाई और दस्तक दे दी। जी हाँ, तो जौन डेट निकल के सामने आयल बा उ डेट बा फरवरी के। जी हाँ, वैलेंटाइन डे वीक के बीच आशिकी फिल्म के रिलीज कल जाई और हमरा हिसाब से ये बहुत ही सही समय बा। जी हाँ, आशिकी फिल्म बा और वैलेंटाइन डे वीक के बीच, जो कि 7 तारीख से 14 तारीख के बीच रहेला, ओकरा बीच में ही जौन शुक्रवार आवे वाला बा, जोना के तारीख जौन बा उ बा 11 फरवरी 2022। जी हाँ, 11 फरवरी 2022 शुक्रवार के दिन आशिकी फिल्म, जो कि खेसारी जी और आम्रपाली दुबे जी के धमाकेदार जोड़ी लेके आ रहा बा पराग पाटिल स्टाइल सिनेमा के तरफ से, जोना के प्रोड्यूसर बाड़े प्रदीप के शर्मा जी। और ये फिल्म आप लोग देख सकम बहुत ही शानदार तरीका से वैलेंटाइन डे के शुभ अवसर पर 11 फरवरी के तारीख लॉक कर ली, पूरा कन्फर्म हो चुकल बा। बाकी अगर कुछ बदलाव होखा था, कुछ चेंज होखा था, डेट आगे पीछे होखा था, तो वो आप लोगन के बता दें। बस आप लोग चैनल के साथ जुड़ल रहिए और चैनल के सब्सक्राइब कर दें। मिला अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।